ये रागी, भीष्म पितामह गंधार देश चले गे। गंधार देश के राजा गजेंद्र, अउ वो राजा गजेंद्र के एकलौती बेटी, जेकर नाम हे गंधारी। मोर देखत मन म सोचे गा, एला कइसे बतावं, मोरे बहू ला बना लेते। भीष्म पितामह राजा गजेंद्र ल कहे, महाराज, तोर कन्या बड़ सुंदर दिखत हे। हाँ जी। एला मैं अपन बड़े नाती हाँ जी। धृष्टराज बर, धृष्टराज के पत्नी बनाना चाहत हंव। हाँ। राजा गजेंद्र कहे, हाँ जी। अइसन शुभ काम में देरी का बात के महाराज? अरे, आज चटे मंगनी पट बिहाव कर लो। हाँ जी। जौने समय करबे रामा, ये दे बोले भई, कइसे मजा करे खाए भैया, ये दे रामा हरी। ये दे बोले भैया रामा, ये दे काहे भैया, मोरे जौने समय करबे रामा, ये दे बेरा मा, ये दे बोले भाई, मोरे जौने समय करबे रामा, ये दे बेरा मा, ये दे बोले। समय करबे बेरा मा, ये दे बेरा मा, ये दे बोले भाई। मोरे कइसे समय करबे बेरा मा, ये दे बेरा मा, ये दे काहे भाई। गंधारी अउ धृष्टराज के शादी तय होगे बाबा। हाँ जी, हाँ। बिहाव रजिस्ट्री। हाँ। हाँ, ये सोमवार के चुरमाटी, अच्छा। मंगल के मैन, बुधवार के बरात, अउ बिरस्पत के धरम टीका तलोक पाट डरिस गा। हाँ, देखे, जल्दी जल्दी होवत हे, काबर ते झांकी आगे। राजा घर के बात हे बाबा, राजा घर का मोती के अंकाल। हाँ, नहीं दादा। राजा घर का मोती के दुकाल, तुरंत तैयारी होगे अउ सजे बरतिया अउ गंधार देश चले गे। अउ गंधार देश में सुंदर धृष्टराज गंधारी के पानी ग्रहण हो गे। हाँ भाई। तब भांवर घूमे बाबा। हाँ। तब भांवर घूमथे साखोचार के बिहाव ना। हाँ जी। त गोड़ ला हरू हरू सरकाथे। हाँ, हाँ, धीरे धीरे सरका जाथे। अउ कुंवासिन म रहिथे, तेमा धीरे धीरे रेंगना हो, धीरे धीरे रेंगना, उसे कहत रहिथे बगल। काबर? धीरे धीरे रेंगत चलाओ, धीरे धीरे करा दे। एला ज्यादा जानकारी हे। त नहीं जानहू। दू घाव बिहाव होहे तेकर सेती। दू घर का देखे तेला बतावत हंव। त एकर सही म होहे दीदी, दू झन बाई हे एकर। तेकरे सेती ते शादी वादी कार्यक्रम देखात हस, सुनात हस का जी? ये बाबा। ओए। अउ धीरे धीरे गोड़ ला। हाँ जी। पहिली दू भांवर में। हाँ, हाँ, हाँ। लड़की आघू म रहिथे ना। हाँ, हाँ। अब मैं नहीं जानों, वो डहन लगते जानों। मोरो बिहाव नहीं होहे, महूं नहीं जानों। ले खोजबो तोरो बर, जल्दी जल्दी जानबे। अब पांच भांवर में पाछू पाछू। हाँ। नहीं गा, दू भांवर में लड़का आगू रहिथे, अब पांच भांवर में लड़की आगू रहिथे। हाँ। त धृष्टराज आगू रहिस, त बने रेंग डरिस गा। हाँ। कुंवासिन मन के सहारा से। हाँ। अउ जइसे तीसरा भांवर चालू होइस, हाँ। धृष्टराज ला पाछू कर दिस, हाँ। गंधारी आगू में। त गंधारी हे ना, हाँ। धीरे धीरे गोड़ ला सरकाय गा। त ये जनम के अंधरा, हाँ जी। दिखत नहीं। हाँ। अउ मड़वा में। हाँ। रेफराइट चलत हे। गंधारी काय कहिथे अपन दासी ल बुला के। हाँ। ए या चंपा। हाँ, हाँ, हाँ। हमर घर तोर भांटो निचट। हाँ, हाँ। निचट हे। हो, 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 हो। ओकर आँखी कान नहीं दिखत होही बहिनी। माटी असन मताडिस मोर गोड़ ला खूंद डरिस मार। मोर एड़ी छोला गे। हाँ। त ओकर दासी मन का कहा? का कहत हे जी? भांटो अतलंगहा किसम के होही। हो, वो तेकर सेती खूंद डरिस कथे। ये दादा। ओए। गंधारी के दूसरा भांवर चालू होगे। हाँ जी, हाँ। दूसरइया म तलोक वइसने। हाँ। तीसरइया म तलोक वइसने। हाँ। त कोनो कोनो हन ओमन की। हाँ जी। जानबूझ के नहीं रेंगत हे वो। हाँ। वो बेचारा जनम के अंधरा हे। हाँ, नहीं जानत रहिते मन कहिन का। गंधारी जैसे सुनिस, मोर पति जन्म से अंधा है। हाँ। अरे साड़ी के खोल ल चिरिस बाबा। हाँ जी, हाँ। कहे आज मोर पति कोई संसार ल नहीं देख सके। हाँ। तो मोर आँख दिखना, हाँ, व्यर्थ है। हाँ जी। का हो गए? मैं जन्म से अंधी नहीं, हाँ, लेकिन कर्म से अंधी बन सकती हूँ। हाँ जी। खींचे कर चीरे गा मोर चीरन लागे। आँखें मा ये पट्टी कैसे बांधन लागे। अरे साड़ी ले खींचे और चीर पट्टी आंख में बांध दिस गंधारी। कहे तीनों लोक के देवी देवता साक्षी रहो, जीवन में एक बार इस पट्टी को उतारूंगी, सारी जीवन अंधी बन के व्यतीत करूंगी। घोरे संकल्प गा मोर लेवन लागे, लेवन लागे गा, लेवन लागे भाई। ये बाबा, गांधारी घोर संकल्प ले लिस, दोनों के बिहाव निपट गे, हस्तिनापुर में गांधारी आ गे। हमर भारत देश में बहुत सती नारी होइस, हाँ, जेकर इतिहास में वर्णन हे बाबा। हाँ जी, हाँ। नारी को नारी न कहो, नारी नर की खान। अरे नारी से नर होते ध्रुव प्रहलाद समान। सुन संगवारी तोला सुनावंव, नारी के महिमा हवय अपार, काला बतावंव ये नारी महिमा। मोरे भैया तोला सुनावंव, नारी के महिमा हवय अपार, काला बतावंव ये नारी महिमा। ए, देवता घलो नइ पावे पार, काला बतावंव ये नारी महिमा। देवता घलो नइ पावे पार, काला बतावंव ये नारी महिमा। एक नारी ए सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाए, सात धार के गोरस पिया के। एक नारी ए एक नारी ए सती अनसुईया, ब्रह्मा विष्णु ला बेटा बनाए, सात धार के गोरस पिया के। ए लक्ष्मी उमा ला बहू बनाए, सात धार के गोरस पिया के। लक्ष्मी उमा ला बहू बनाए, सात धार के गोरस पिया के। एक नारी ए रत्नावली, तुलसीदास ला ज्ञान बताए, हाड़ मांस के मोह तियागे। एक नारी ए, कोन हे बाबा? एक नारी ए रत्नावली, तुलसीदास ला ज्ञान बताए, हाड़ मांस के मोह तियागे। हरि भजन में मन लगाए, हाड़ मांस के मोह तियागे। हरि भजन में मन लगाए, हाड़ मांस के मोह तियागे। हरि भजन में मन लगाए, हाड़ मांस के मोह तियागे। हाड़ मांस के मोह तियागे। हस्तिनापुर आ गे। अउ ये तरफ कुंत देश में राजा भोज, जेकर बेटी के नाम हे कुंती। हाव जी, हाव। रागी, कुंती राजा भोज के बेटी नोहे। अच्छा। मथुरा के राजा सूरसेन के बेटी कुंती हे, जेला गोद में लेके राजा भोज अपन घर में रखिस। हाव भाई। अउ ओकर नाम देवी कुमारी कुंती गा धरे भैया। देवी कुमारी कुंती नाम पड़े हे। कुमारी कुंती गा धरे भैया, कुंती कुमारी कुंती गा धरे भैया। हे देवी कुमारी कुंती गा धरे भैया, देवी कुमारी कुंती गा धरे भैया। देवी कुमारी कुंती देखते देखत 12 साल के कुंती हो गे। हाँ जी, हाँ। एक दिन के बात हे बाबा, चौमासा बिताए बर साधु सन्यासी मन हा, हाँ, बड़े बड़े राजा, बड़े बड़े गौंटिया मन के घर में जाथे। अच्छा जी। साधु सन्यासी ब्राह्मण मन हा। हाँ, हाँ। वइसे चौमासा बिताए बर कोन? कोन जी? जेकर दूरे मुआस रहे, तिही आज कुंती के घर में पहुंचत हे। अच्छा, दुर्वासा पहुंचत हे का? दुर्वासा पहुंचत बाबा। हाँ। एकदम तोरे कस दिखे बाबा। अइसे का? ए बाबा बइठे तबला बजात हे। हाँ, हाँ। एकर एक ठो काय किथे गा? एकर एक ठो यूनिक नेम हे। हाँ। काकर असन दिखथे बताओ तो। नरेंद्र मोदी असन नइ दिखे? काय मांगहू ते आज को जमा कर लूँ अपन सब। मैं लेके दूँ रहन। ये बाबा। ओए। कुंती घर में दुर्वासा पहुंचत हे। हाँ। दीदी पावे खड़ौआ, मोर रंग भगौआ। जय हो राजन भोज की। मोर लिए हे चेला, मोर धरे कमंडल, जोगी चलत हे रागी। अरे जोगी कहे अउ राजा भोज के घर में चले। हाँ जी। 88,000 चेला धर के दुर्वासा। राजा भोज दुरिहा ल देखिस, कहे महाराज दंडवत प्रणाम। ऋषि दुर्वासा कहे कल्याण हो राजन। कल्याण हो कहाथे। मेरे आने का यही उद्देश्य है। जय हो। मैं 4 महीना चौमासा तुम्हारे घर में रहना चाहता हूँ। हाँ जी हाँ। राजा सुकुरदुम हो गे। अरे 4 महीना मोर घर में रही, एकर स्वभाव हा भारी क्रोधी स्वभाव के। हाँ जी। कतका बेर का श्राप दे दिही कोनो नइ जाने। हाँ भाई। कहीं नमक में साग ज्यादा हो, साग में नमक ज्यादा हो गे, हाँ। कोनो दिन तेल कम हो गे, हाँ। त कोनो दिन चाय में शक्कर नहीं हे। ये बाबा सोच में पड़ गे राजा भोज। हाँ। मोर मन बिचारे, मोर बोली नइ आवे, मोर मना मना जले हवय गा। राजा के मुंह से बोली नहीं निकले। हाँ जी, हाँ। उही समय 12 साल के राजा भोज के कन्या, जेकर नाम कुंती हे बाबा, पाँव में पायल पहिने हे। अब पायल पहिन के छमक छमक देवी रेंगना लागे भाई, राजा के पासे मा गा आवे जी। पिताजी, अरे तोर सभा ला देख के इंद्र लज्जित हो जथे। आज तैं कइसे मौन हो गे? आज तोर मुंह से आवाज नइ निकलत हे। कहत लगे कुंत देश के राजा भोज। हाँ जी। राजा भोज कहे, का करंव बेटी? ऋषि दुर्वासा चौमासा काटे बर मोर घर में आहे। हाँ। मन मोर घायल हवय, तन घबराए बेटी, काला बतावंव मन के बात। जने समय के रे मोला लागे भाई, कइसे बतावंव मन के बात जी। भारी ए क्रोधी ऋषि हवय वो बेटी मोरे। कइसे मजा के दे। भारी क्रोधी ऋषि हे, थोड़ा से भी नुक्स होय में का जाने का श्राप दे दिही बेटी। एकर सेवा जतन कोन करही? तो 12 साल के कुंती कहे, पिताजी, अगर मैं आपकी बेटी ना होती, कहीं बेटा हो जाता, तो आपका राज्य संभालता, लेकिन मैं आपकी बेटी हूँ, तो ये ऋषि के सेवा आप मोर सिर में डाल दो, दुर्वासा के सेवा मैं अतेक करूं पिताजी कि प्रसन्न होके ये कुंत देश, ये राजा भोज ले आशीर्वाद दे के जाही। अइसे या बोली मोरा सुहना ना लागे भइया, मन मन राजा होवय परसन। जौसे समय के बेरा में भइया मोर राजा ह चले गबे जाए। धन्य हो बेटी कुंती, हाँ। तोर सदा जय हो। जय हो। कुंती के हाथ में रख लिस बाबा। कुंती रोज के पहाट के 4 बजे उठे, हाँ। गरम पानी में नहाए खोरे, ऋषि दुर्वासा बर गरम पानी मड़ाए, ताजा ताजा भोजन, अरे हरियर हरियर साग भाजी गा। का का साग? का का साग? आनी बानी के साग गा। हाँ। का तरोई, का मुरई, का बरबट्टी, का चुरचुटिया, हाँ। का गांठ गोभी, फूल गोभी, हाँ। अरे रंग रंग के। पालक भाजी, लाल भाजी, चौलाई भाजी, हैं? ये मन ला नहीं कहत हंव, प्याज भाजी मन ला, सब भाजी मन ला कोन के नहीं खावत। बरन बरन के भाई, बरन बरन के। हाय ओ। बरन बरन के भाई, बरन बरन के। पकावे मोर भोजन दाई, बरन बरन के। अरे रंग रंग के कुंती ऋषि दुर्वासा बर खाना बनात हे भैया। बरन बरन के भैया, बरन बरन के, बरन बरन के हो, बरन बरन के, भोजन पकाए भैया, बरन बरन के, भोजन पकाए भैया, बरन बरन के। सब्जी ला बनावे भैया, बरन बरन के। का का साग रांधत हे? मया के मुरई ए, भाव के भांटा, भाव के भांटा। मया के मुरई ए, भाव के भांटा, भाव के भांटा। इनके चुरचुटिया। भाई प्रेम के चुरचुटिया, प्रेम के चुरचुटिया। ये गा? ओए। अउ का रांधत हे? अउ का रांधत हे? रजोगुन रमकेलिया ये, तमोगुन तरोई जी, तमोगुन। वो गुलतरोई। अउ? अउ का जी? मया के मुरई, भाव के भांटा, हाँ जी। क्रोध के करेला तो प्रेम के चुटचुटिया। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ रागी। अउ ये? रजोगुण रमकेरिया तो तमोगुण तरोई। अच्छा जी। अउ का गुण बच गे? का बच गे? सतगुण सेमी ला पकावे दाई बरन बरन के। सतोगुण सेमी ला रांधत हे। 4 महीना हो गे बाबा। अब जइसे 4 महीना होही। कइसे जी? ऋषि दुर्वासा के जाए के दिन आगे। हाँ जी। एक दिन अपन कक्ष में दुर्वासा बइठे। हाँ। अउ देवी कुंती ला बुलाइस गा। हाँ जी। कुंती। कुंती। अरे आ तो बेटी। आ तो, आ तो बेटी। कुंती किथे। हाँ जी। अई, आज साग में नमक जादा होगे। हाँ, हाँ, हाँ। का भात चिबरी होगे। हाँ, तेकर सेती का गिल्ला होगे। साधु महाराज बलावत, मोला डर लगत हे। कुंती हा सही में जा। हाँ जी। ऋषि दुर्वासा के तीर में पहुंची। हाँ, हाँ। किथे बेटी, एदे मेर बइठ। हाँ, हाँ। हाँ, काय गुरुजी? थैली ले एक ठक माला निकालिस गा। हाँ। कुंती, हाँ। ये माला ला देख बेटी। हाँ। ये माला एक छोंदरी माला हे। अच्छा, अच्छा, अच्छा। एक काम करबे। हाँ, हाँ। तोर सेवा ल मैं खुश हो गेंव कुंती। अच्छा, अच्छा, अच्छा। काली मैं फेर जंगल चले जाहूँ। हाँ। अरे ये माला ला ते धर लेबे। हाँ। अउ ते जेन देवता के सुमरन करबे, अच्छा। उही देवता प्रकट होके तोर गोदी में बालक दिही कुंती। ओहो, जय हो, जय हो, जय हो गुरुजी। कुंती माला ला धर के आगे बाबा। हाँ। बहुत बिहनिया। हाँ जी। चले दुर्वासा 88,000 मुनि धर के। अउ ए डहर कुंती ल संसो पर गे गा। हाँ जी, हाँ। ये माला ल दे दे हे। दे दे हे। ये माला ल जाप करहूँ। हाँ जी। का लइका दिही, हाँ, हाँ। का नइ दिही, नइ दिही। तेकरो ठिकाना नइ हे। हाँ, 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 हाँ। अब कहूँ हाँ जी। नइ दिस त बन गे। हाँ, हाँ। अउ कहूँ अभी परीक्षा लेत हों, अभी गर्भवती हो जाहूँ, हाँ। त लफड़ा हो जाही। हाँ। काबर? हाँ जी। मैं राजा के बेटी, हाँ जी। कहत लगे अतेक बड़ राजकुमारी। हाँ। अउ कुंवारी में कोई गर्भ धारण कर लूहूँ, हाँ। तो मोर पिताजी के कोई इज्जत नइ रही। नइ रही कहा। मने मन में कुंती दिन भर सोचत हे, हाँ। बने के संगवारी सब, हाँ। बिगड़े के संगवारी कोनो नइ। नइ। काबर बाबा? हाँ जी। एक झन गांव गौंटिया रहय गा। अच्छा। ठउका हमर मन के महाभारत चलत रहय। हाँ, हाँ। 11 दिन के महाभारत रहिस ओ गांव में। हाँ जी, हाँ। त हाँ। ओ चार भाई रहय बाबा। हाँ। अउ चारों भाई अलग बिलग हो गे। हाँ जी। 40-40 एकड़ जमीन पाए रहय। ओहो, गजब पगार हे जी। त ओकर बड़े भाई अचानक हाँ। तबियत खराब हो गे। अच्छा। अब बेचारा मर गे। ओहो। त ओकर लाश ला घर में लइस। हाँ जी, हाँ। त ओकर बाई देखे ना, हाँ, हाँ। गौंटनिन हा, हाँ जी। ओकर मुंह ल देखतिस तहन ओला सुरता आय गा। हाँ। त पड़ पड़ के रोए। हाँ जी। कइसे? कइसे रोए? एक घांव देखिस तहन। हाँ। अउ पाछू म ओकर देवर मन खड़े रहय। हाँ जी। अउ बिचारी रोए गा, तैं कइसे छोड़ दे जोड़ी, तोर अतेक अतेक खेती खार हे, तेला कोन देखही राजा। एकर रोए म तो मरे रही तहू उठ के बइठ जाही। मोला रोए नइ आय त तहीं रो। ये बाबा। ओए। वइसने पड़ के रोए त ओकर देवर मन का कहा? हाँ, हाँ, हाँ। चुप रहा भौजी, चुप रहा। चुप रहा, चुप रहा दीदी। चिंता फिकर झन कर। हाँ, हाँ, भौजी। आजकल मशीन के जमाना हे। हाँ, हाँ। ट्रैक्टर में बोआ देबो, हाँ। हार्वेस्टर में मिंजवा देबो, हाँ जी, हाँ। कट्टा म भर के सोसाइटी लेके जबो, पैसा निकाल के दे देबो, बोनस भर ला हमन खाबो। हाँ, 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 बने कहत हे। बिचारी चुप हो गे गा। हाँ जी, ऑनलाइन के जमाना, सब कुछ होवत हे। एक कनिक फेर होइस बाबा। हाँ। बिचारी ल फेर सुरता आगे। हाँ। फेर रोइस। हाँ। ते कइसे छोड़ दे जोड़ी, मोला दमदमा फटफटी म कोन घुमाही राजा। का खा के एकर दाई हो हे कोन जाने? सब खाथे तइसने हमरो दाई खाइस। आय? ते त मोर मामी के मोसा हरस का गा? ये रागी। ओए! वइसने किहिस तहान ओकर देवर मन काय कहिथे? हाँ, हाँ। चुप रहा भौजी, चुप रहा। ओ, चुप रहा ओ भौजी। पल्सर के चाबी ल देबे, हाँ, हाँ, हाँ। पेट्रोल ल डलवाबे, हाँ। जिहाँ नहीं तिहाँ लेके जबो किहिस। देख, पेट्रोल ल उही भराही त जवान अपन चलाही अकेल्ला। एक कनिक फेर होइस गा। ओ। फेर बिचारी ल सुरता आगे। हाँ जी। फेर रोइस। हाँ, हाँ। ते कइसे छोड़ दे जोड़ी, मोला गुपचुप कोन खवाही राजा। त ओकर देवर मन काय कहिथे, चुप रहा भौजी, चुप रहा, हमन खवाबो गुपचुप किहिसे। बने किहिस बिचार। अब एकर दिमाग खराब हो गे गा। हाँ, हाँ। मोर गोसइया मरे हे। हाँ, दुख परे हे, मन हमें मोर छाती म पथरा असन दुख लटका हे। ए मन मैं खवाहूँ, मैं खवाहूँ कहत हे का। ए मन मोला ढंग के रोवन नहीं देवत। हाँ, हाँ, हाँ। ए दारी जोर लगहा रोहूँ किहिस गा। हाँ, जोर लगहा हो। अब ए दारी बने जोर लगहा रोइस बाबा। हाँ, हाँ। ते कइसे छोड़ दे जोड़ी, तोर 40 लाख करजा हे, तेला कोन छूटही राजा। 40 लाख करजा हे किहिस बाबा। हाँ। ओकर देवर मन काय किथे? हाँ। एला हमन नहीं जानन भौजी। ले देखे, अब मैं जोर से रोवत हँव, बने पटाही कि। अब 40 लाख करजा बर नहीं पटावन कहाथे का? श्याम सुखी दाई। ये सब बड़े बन के संगवारी हे दाई। श्याम सुखी दाई, मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय गा। श्याम सुखी दाई, मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार। वैशंपायन चरित बखानी गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार। जनमेजय सुनी ध्यान लगाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय। श्याम सुखी दाई, मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा, भजन बिना बेड़ा पार। ये रागी, मने मन में कुंती सोचिस, अउ अपन चेलिया ला आखिर में बताई डरिस। हाँ। किथे, ए बहिनी कुंती, हाँ जी। रात कन 12 बजे जाबे गंगा के तीर में, हाँ। अउ एक छोंदरी माला के जाप करके, हाँ। ते परीक्षा ले लेबे, ये माला का सही हे का नकली हे। हाँ भाई जी। आधा रात के बेरा बाबा, ओ। कुंती उठ गे। अच्छा जी। सन्नाटा सा पूरा कुंत देश में छाय हे। हाँ। रामे, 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 रामायण। अरे माता कुंती रहे त एक अकेली, गंगा ये दे तीरे मोरे चलन लागी। गंगा के तीर में माता कुंती चले गे। यक्षोंद्री माला निकाले। ओम भानु भास्कराय नमः। ओम सूर्य देवाय नमः। यक्षोंद्री माला मोरे जपन लागे। यक्षोंद्री माला के जप करने लगे। ये रागी सूर्य देव के बार बार आह्वान करे। सूर्य नारायण सो रहे ते उठ के कहे, कोन ये दे देवी मोला। देवता ला कइसे गा बलावे गा भाई, ए जाओ रे समय के बेरा बोले गा भाई। ओम भानु भास्कराय नमः किहिस गा। अरे 60 ठक घोड़ा के रथ फांदे अउ मार घोड़ा ला सोटा, तब खींचा ये दे मोर घोड़ा हरा भाग। तब खींचा ये दे मोर घोड़ा हरा भाग। मोर सरर रा रा रा। सूर्य देवता भैया मो, ये प्रगट हो गे भाई। सूर्य नारायण कुंती के सामने प्रकट हो गे। कहे, कुंती, आज यक्षोंद्री माला के जाप करके मोला बुलाए हस, मोर अंश तोर गर्भ में डालत हूँ। हाँ जी, हाँ। अउ सूर्य नारायण अंश कुंती के गर्भ में डाल दिस। हाँ। कुंती हो गे गर्भवती। हाँ भैया जी। अब कुंती बिचारी करे, करे का? का करे जी? सूर्य नारायण भगवान तो अपन लोक चले गे, माता कुंती अब घर में रहिगे। हव जी भाई। रागी, ओए। महाभारत में बताए गए हे, माता कुंती जैसे गंगा के पास से आई, हाँ जी, हाँ। 9 महीना 9 दिन तक अपन कक्ष से बाहर नहीं निकली। हाँ भाई जी। आज कुंती के प्रसव पीड़ा चालू हो गे। हाँ भाई। अउ माता कुंती सुंदर एक झन पुत्र ला जनम दिस रागी। जनम से तन में कवच हे, कान में कुंडल हे अउ सूर्य के भांति चमकते हुए बालक के जन्म हुए। जय हो, जय हो, जय हो। कुंती लइका ला उठा लिस। हाँ जी, हाँ। कहे, का बताओं रे बेटा, हाँ। अरे 9 महीना तोला गर्भ में रखेंव, हाँ। आज मैं तोला जनम दे हूँ। हाँ जी। लेकिन धन्य मोर भाग ला देख तो, मैं कतेक अभागिन हूँ बेटा, मैं तोला अपन बेटा नहीं बोल सकत हूँ। माता कुंती हाँ जी। एक ठक टोपली में फूल ला सजा लिस। हाँ भाई। अउ वो लइका ला सुता दिस बाबा। हाँ जी, हाँ। अउ मुड़ी में बहो के हाँ। आधा रात के बेरा हाँ। 12 मा 12 मानुष तन नहीं मिले हरि के सुमिरन। वही गंगा किनारे माता कुंती चले जाए। ये व्याकुल नारी रोवन अब लागे। अउ गंगा नदी में जाके वो बालक ला बोहा दिस। हाँ जी, हाँ। माता कुंती कहे, मैं अभागिन हूँ बेटा, हाँ। आज मैं तोला जनम दे के अपन कोख के गोरस नहीं पिया हों करन। लेकिन एक बात, एक आशीर्वाद देत हों बेटा, ते बहुत बड़े बलवान बनबे, बहुत बड़े वीर बनबे, हाँ। अउ ये संसार तोला कर्ण नाम से जानही। जय हो, जय हो, जय हो। भैया, ये प्रकार राजा कर्ण के जन्म होगे। हाँ जी। अउ ये डहर राजा पांडु बर फेर लड़की खोजिस गा। हाँ जी। अउ राजा पांडु अउ कुंती के शादी होगे। हाँ भाई। राजा पांडु अउ कुंती के शादी होगे। हाँ। अउ यही समय अच्छा जी। भीष्म पितामह रहे ते हाँ। राज्य के सीमा यात्रा में निकले हे। हाँ जी, हाँ। अउ घूमते घूमते कहाँ? कहाँ चले जी? मद्रास देश पहुंच गे। जय हो। जहाँ राजा मद्रपति के बेटी एक अकेली, हाँ। जेकर नाम हे माधुरी। हाँ जी। राजा मद्रपति देवी माधुरी के स्वयंवर रखे हे। रखे हे भाई। जहाँ बड़े बड़े राजा, बड़े बड़े महाराजा बैठे हे। हाँ, हाँ। अचानक देखिस गा। हाँ भाई। माधुरी जयमाला ला धर के निकली। हाँ। अजी कामहि कोटि यहु रति भ्रमि प्रीत। सुंदर कन्या सुविचारे हस्तिनापुर नरेश। मने मन में भीष्म पितामह सोचत हे। हाँ जी, हाँ। वाह रे माधुरी, अरे माधुरी के सुंदरता ला देख। हाँ। वाह रे माधुरी, ये माधुरी के सुंदरता ला देख। ये चंद्रवंश के बहू बने के लायक हे। हाँ जी। ये हस्तिनापुर के राजगद्दी में महारानी के शोभा पाए के लायक हे। हाँ। राजा मद्रपति के साथ लड़ाई करके भीष्म पितामह माधुरी ला धर के लानिस बाबा। हाँ जी, हाँ। अउ माधुरी ला धर के लाके राजा पांडु के साथ शादी कर ली। जय हो, जय हो। पांडु के दू पत्नी होगे। हाँ। अउ विदुर महाराज के शादी हाँ। पाराशरी के साथ कर ली। हाँ जी। तीनों भाई के शादी होगे। हाँ। अउ एक दिन के बात हे। हाँ जी। मद्रपति के कुंवारी कन्या भीषम के बहुरिया। जय हो, जय हो। मद्रपति के कुंवारी कन्या भीषम के बहुरिया। पांडु के हे प्रेम सुंदरिया कुंती के बहनिया। पांडु के हे प्रेम सुंदरिया कुंती के बहनिया। राजा मद्रपति के एक बेटी माधुरी, जेकर साथ आज पांडु हा हस्तिनापुर में लाने हे। ये बाबा, ओए। एक दिन होइस का, राजा पांडु दोनों रानी ला हस्तिनापुर में छोड़ दिस अउ राजा पांडु ला शिकार करे के मन लगिस, अच्छा। शिकार खेले के मन लगिस। हाँ। तो राजा पांडु रहे ते जंगल जंगल राजा भागे, मिर्गा के करे शिकार गा, मिर्गा के करे शिकार। जंगल जंगल राजा भागे, मिर्गा के करे शिकार गा, मिर्गा के करे शिकार। वही समय कर्दम नाम के ऋषि, अउ वो कर्दम ऋषि के पत्नी संझौती के बेरा में रति प्रेम ह सताए लगे। ऋषि पत्नी किथे, स्वामी, आज तैं मोला पति सुख दे अउ पति सुख नहीं दे सकत हस, तो मोला जान समेत मार दे। ऋषि कहे, देख ऋषि, हम दोनों साधु के जात अन, अउ सायं के बेरा में हमन ला ये चीज शोभा नहीं दे। हम मनुष्य हन ऋषि। तो ऋषि पत्नी कहे, महाराज, तपस्या मानव तन ला त्याग के कोई दूसर तन धारण कर ले अउ वही धारण करे हुए वही तन में तैं मोला प्रेम से लिप्त कर दे। अतका बात ला सुन के भैया, रिसी रिसियाइन बने मिरगा अउ मिरगिन गा, मिरगा अउ मिरगिन। मिरगा अउ मिरगिन के रूप ला धर लिस रागी। अउ राजा पांडु ला सांझ होगे, एक शिकार नहीं मिलिस। अचानक मिरगा अउ मिरगिन के आभास होय। पांडु द्रोण से बाण निकाले अउ गांडीव फंसा के राजा ह बान ला छोड़न लागे, मिरगिन लागे जोर से, मिरगिन लागे जोर से। बाबा, जइसे मिरगिन ला बान लगिस, मिरगिन प्राण त्याग दिस, मिरगिन प्राण ला त्याग दिस। ऋषि क्रोधित हो गे, कहे, जो भी राजा मारे होहू, मैं ओला ये संझा बेरा श्राप देत हूँ, कभी भी पत्नी सुख ले नहीं पा सको। जइसे पत्नी के पास जाहू, अकाल मृत्यु तोर पास में खड़े हो जाही। राजा वो बात ला सुन डरिस भैया, अउ राजा पांडु ला श्राप। मद्रपति के कुंवारी कन्या। काकर दाई हो, कहीं समझ में आत ते नहीं आत? कथा सुनना है तो मन से सुनो। हरि अनंतो हरि कथा अनंता। हाँ जी, हाँ। हरि के कथा के कोई अंत नहीं। एक समय में हरि के अंत हो सकत है, लेकिन हरि कथा के कोई अंत नहीं। तो रागी, अब 1-2 घंटा बर कतेक ल बता डरहूं, 4 दिन 5 दिन के रहिथे, त सुनइया ल तलोक मजा आथे, सुनवइया ल तलोक मजा आथे। कइसे रागी? मद्रपति के कुंवारी कन्या, अउ भीषम के बहुरिया। भीषम के बहुरिया। पांडु के हे प्रेम सुंदरिया, कुंती के बहिनिया। पांडु के हे प्रेम सुंदरिया, कुंती के बहिनिया। ये बाबा, पांडु हा आकुल व्याकुल हो गे गा, बेचैनी से पांडु ला छा गे। आके भीष्म पितामह ला जंगल के बात बताइस। पांडु ल किथे, बेटा, एक काम कर, दोनों झन रानी ल धर अउ जंगल में रहा अउ जंगल में सन्यासी के जीवन यापन कर। भैया, दोनों नारी ला धरिस, कुंती अउ माधुरी ला, पांडु चले गे जंगल में। राजा घर के बात हे, पांडु बर तुरंत कुटिया बनवा डरिस। ये बाबा, अब ये डहर गांधारी गर्भवती हे। गांधारी 9 महीना नहीं, गांधारी गर्भवती होय होय 9 महीना होगे, 10 महीना होगे, 11 महीना होगे, 12 महीना होगे, 2 साल होगे, 3 साल होगे, 5-6 कोन पूछे भैया, गांधारी 12 साल ले गर्भवती हे। देखे दाई। गांधारी 12 साल ले गर्भवती हे। ये रागी, कोनो मनखे ल देखेस गा, 12 साल ले गर्भवती हो। नहीं दादा, 9 महीना रहिथे, साल भर घलो नहीं रहे। अब ते के महीना रहेस बाबा? हमू 9 महीना रहे। अब ये हमर मोट्ठा कर बाबा बैठे हे ना। ये दिखत हे भैंसासुर असन। ते बेचारा अभी सातवां महीना म किथे। एकरे चलत हे, दूसरा चलत हे। एकरे चलत हे ना, सातवां ही। सधौरी खवा डरे हे। ये रह गे, ओए। कहाँ? रोज के घूमत हे, रोज के खावत हे। अइसे का? पंडवानी गाबे त के फायदा रहिथे। घूमे ल मिलथे, अउ खाए ल मिलथे, ओकर छोड़ कहीं नहीं मिले। आओ, मान सम्मान नहीं मिले का? रह गी। आओ जी। गंधारी 12 साल ले गर्भवती होगे गा। आओ, 5 मिनट तोर बाँचे समय। 5 मिनट मोर समय बाँचे हे, मरइया छाँव में। 5 मिनट में चलो कथा सुना दे। अरे गंधारी 12 साल ले गर्भवती हे। हाँ जी, हाँ। ये रागी। ओए। 12 साल के गर्भवती एक दिन वेद व्यास महाराज ला बुलाइस। हाँ जी। अउ मंत्र आह्वान करके, हाँ, गंधारी के गर्भ से पिंड तैयार करिस। हाँ जी, हाँ। अउ पिंड ला बोटी, बोटी, बोटी काट के, हाँ, 100 ठो घड़ा म भर दिस। अच्छा। लेकिन धोखा से वो 100 बोटी के जगह 101 बोटी हो गे। ओ भाई। 99 घड़ा में एक एक टुकड़ा भरिस, हाँ। 100वां घड़ा में दो टुकड़ा हो गे। सुंदर घीव डालिस, यज्ञ नारायण आहुति करिस अउ मंत्र आवाहन करके तो रागी वहां से सुंदर 100 भाई कौरव अउ एकलौती बहन दुशाला के जन्म होइस। जय हो, जय हो। ये तरफ पांडु के मन में उदासी छा गे। आओ भाई। आज बड़े भैया धृतराज के घर में 100 झन बेटा, एक झन बेटी हो गे। मुंह ला लटका के बैठे। हाँ। कुंती किथे, "ए महाराज, हाँ, ते कैसे करथस हो? हाँ, हाँ। कैसे मुंह लटकाए हस?" हाँ। पांडु किथे, "का बताऊं कुंती, धृतराज के घर में 100 झन बेटा, एक झन बेटी हो गे। अब मैं निर्वंशी हो गेंव कुंती।" अच्छा भाई। कुंती किथे, "महाराज, एकर चिंता मत कर। एक झन कोन कहे, हम कई झन लइका जन देबो।" अइसे कहत हे? हाँ भाई। पांडु कुंती डहन ला गुर्री गुर्री देखिस गा। हाँ। ए कुंती, हाँ, तोर मति भ्रष्ट हो गे हे का? हाँ। अरे जब पति और पत्नी में कोई संपर्क नहीं, हाँ, तो संतान कहाँ से? हाँ भाई जी। कुंती किथे, हमर मेर हवे। हाँ। अच्छा, अच्छा। एक चुंदरी माला धरे हंव महाराज। अच्छा। कुंती किथे, ठीक हे। हाँ, हाँ। चलो हो जाए कुंती। हाँ, हाँ। धरे एक चुंदरी माला भैया जंगल में चले गे। हाँ। धर्म देवता याद करके धर्मराज युधिष्ठिर बेटा पाए। अउ पवन देव ला याद करके भीमसेन बेटा पाए भाई। धर्मराज ला याद करके धर्मराज युधिष्ठिर, पवन देव ला याद करके भीमसेन, अउ तीसरा इंद्र ला याद कर अर्जुन मांगे भाई। इंद्र देवता ला याद करके अर्जुन बेटा मांगत हे। इंद्र ला याद कर अर्जुन मांगे भाई। ये अर्जुना बेटा ये दे पावेगा। इंद्र ला याद करके अर्जुन, हाँ। कुंती के तीन झन बेटा हो गे। हाँ। माधुरी ल मुहूं फूलो हे। हाँ। माधुरी किथे, महाराज, हाँ, ओ माला ल मोरो बर मांग किहिस। मांग ना मोरो। अउ दू झन नारी तेकर हाल ला जानते हो बबा। बबा हवे। ते जानथे, ते जानही, ते का जानथे? ते जानथस ना बबा। दू झन नारी, पांडु किथे कुंती। हाँ, हाँ। माला ल वहू ल दे दे। हाँ। कुंती किथे महाराज माला ला दे बर देहूं, एक बेर कहूं माधुरी पहुंचही, त एके देवता प्रसन्न होही, अउ ये माला स्वर्ग लोक चले जाही। आओ रे। भैया एक चुंदरी माला के सुंदर जाप करके रागी। भाई। अश्वनी कुमार ला याद करिस तो अश्वनी कुमार से नकुल अउ सहदेव हो गे। जय हो, जय हो, जय हो, जय हो भगवान। हस्तिनापुर में 105 बालक हो गे। जय हो। 100 भाई कौरव और राजकुमारी दुशाला महल में रहन लगे। अरे, अरे। और पांचों भाई पांडव, हाँ जी। माधुरी और कुंती, अच्छा। और राजा पांडु जंगल में रहने लगे। रहने लगे जी। दोनों के घर में छट्ठी मनात हे बाबा। मनात हे जी। अब आजकल काकर बिना छट्ठी नहीं होय? नहीं जानन काकर बिना नहीं होय। सगा सोदर बिना नहीं होय। अकेला थोरे मना डरे। सगा सोदर नहीं लगे। त का लगथे जी? भट्ठी बिना छट्ठी नहीं होय। अरे, वहाँ डहन जाथे का? 3 घंटा, 4 घंटा हम रामायण वाले ल देखेन, महाभारत वाले ल देखेन। हाँ, हाँ। 4 घंटा महाभारत करबे छट्ठी में। हाँ। रामायण गाबे। हाँ। सुनइया एक ठक कुकुर नहीं बइठे। नहीं, नहीं, ये नहीं रहा। अउ सोहर चालू होथे ततका बेर बत्तर कीरा। कोनो कोठार डहन ले, कोनो बारी डहन ले, कोनो छत डहन ले, कोनो पथरवा डहन ले। अच्छा, अच्छा, अच्छा। अउ कई झन मन तो मुंह में दता दता के बोलथे, अतना महकथे, छोड़ के रहिन देथे। दोनों के घर में सोहर हे, आनंद मंगल खुशहाली मनात हे भैया। प्रथम चरण पद धावंव चरण, मैं मनावंव चरण, मैं मनावंव ललना विघ्न हरण, गणराज तोहर पद गावंव। कौने घड़ी भये श्री राम के, कौना घड़ी लक्ष्मण हो ललना, कौने घड़ी भरत भुवाल सोहर मंगल गावत हो ललना, कौने घड़ी भरत भुवाल सोहर मंगल गावत हो। ये बहिनी विघ्न हरण गणराज। पैसा वैसा देत तो नहीं देत हो दीदी हो? देवत सब बरार के धरे हे, आखिरी में दीही तोला। नहीं, लिखइया मन कोनो नहीं दिखत, तेकर सेती कहा। लिखत हे, वो देख ले, वो दे बाबू लिखत हे। ओ ललना। विघ्न हरण गणराज तोहर पद गावत हौं। ओ ललना। भैया, समय होगे का गा? होगे। अच्छा जी। एक रिक्वेस्ट हे भैया, घोड़ा रोवय घोड़सार म, थोकिन सुना देते, वइसे ही फरमाइश हे। काली सुने हो गा हेमलता ला। आपके मुखारबिंद से सुनना चाहत हूँ। रागी। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। राम जय हरि। घोड़ा रोवय घोड़सार मा, घोड़सार मा वो, हाथी रोवय हाथीसार मा। मोर रानी दीदी, महल मा रोवय। दरबार वो, दरबार वो, भाई दीदी। अरे राजा रोए दरबारे वो, दरबारे वो बाई। बोए म सोना नइ जामय, मोती लूरे ना डार, बारंबार हीरा नइ आवय। म सोना या नइ जामय ना, मोती लूरे ना डार, बारंबार हीरा नइ आवय। बिकट दुख म वो ओ रामा, रामा। मानो चोला हया, रामा, रामा। चले आथे दीदी, रामा, रामा। मोर कइना हना, रामा, रामा। ये दे रोवय दाई, रामा, रामा। मोर पति हया, रामा, रामा। ये दे जोगी होही, रामा, रामा। मोर जोड़ी हना, रामा, रामा। ये सन्यासी होही, रामा, रामा। ये दे बिना पति के मोर गति वो, ये दे नइ हे वो भाई, ये दे जी। मोरे जल्दी समय तेरी बीरा मा, ये दे बीरा मा, ये दे, ये दे भाई। ये रागी, भरथरी के कथा बहुत लंबा हे। नौ खंड के भरथरी हे, जइसे 18 पर्व के महाभारत हे, वइसे नौ खंड के भरथरी। अब मैं अपन आप में प्रशंसा नइ करूं, तभो ले मैं महाभारत के पहिली भरथरी गात रहूं। मोर शुरुआत भरथरी से होय हे। कइसे बइरी मुस्की धरत हे, मुस्कावत हे, हीरा कस दांते ह झलकय ना। कइसे बइरी मुस्की धरत हे, मुस्कावत हे, हीरा कस दांते ह झलकत हे। मोर रानी बोले, मैं ह चिन्ही डरेंव, ये तो जोगी नोहे, ये साधु नोहे, ये तो राजा भरथरी ए, भरथरी ए, भाई ए दे जी। कपड़ा रचाए भगवा रतन जोता बरे, नाम धरे भरथरी। अरे बाबा, रंग भगवा के कपड़ा लगा हे अउ राजा भरथरी रहे ते आज गुरु गोरखनाथ से दीक्षा पाए के खातिर चले जात हे अउ गुरु गोरखनाथ के पास पहुंच के कहे, "गुरु जी, मोला दीक्षा दे।" तो गुरु गोरखनाथ कहे, "बेटा भरथरी, तैं तोर पत्नी सामदही ला माता कहिके भिक्षा मांग के लाबे, तभे मैं तोला भिक्षा दूहूं बेटा।" कपड़ा रचाए भगवा रतन जोता बरे, नाम धरे भरथरी। ये बाबा, मोर चलन लागे, मोर वही बेरा। रामा, रामा। मोर जोगी नोहे बैरागी वो, बैरागी वो भाई ये दे जी। ये दे जोगी नोहे बैरागी, बैरागी हो मोर राम हरि। बोले वृंदावन बिहारी लाल की जय। बहुत कम उमर रहिस दाई हो। हाँ। जब मैं महाभारत शुरू करे हूँ, सीखे हूँ, 10-12 साल के उमर ले महाभारत के ये कार्यक्रम से जुड़े हूँ अउ आप मन के आशीर्वाद से भारत के 28 राज्य अउ भारत से बाहर 16 देश में मोला जाए के मौका मिलिस अउ ऑनलाइन ऑफलाइन दोनों के माध्यम से निरंतर कार्यक्रम करे हूँ। कोरोना काल में भी मैं लगातार प्रोग्राम करत रहूँ। अउ बहुत बहुत धन्यवाद, ये जो मोर पाछू में बइठे हे संगतकार हे, इही मन मोर संगवारी हे, इही मन मोर दोस्त हे, सब कुछ इकरे बदौलत हे। रात रात भर जाग के मोला संगीत के बारे में बताइस अउ सिखोइस, लेकिन कथे ना, कलाकार जीवन में कभी सीख नहीं पाए, कलाकार हमेशा अधूरा रहिथे। बस वही है, अभी भी कोशिश करत हों, हो सकिस आप मन ला अच्छा लगिस होही या बुरा लगिस होही, या मोर वाणी से कुछ आप मन ला तकलीफ होइस होही। अब एक कन तोतरात हों तलो बोलत बोलत। हैं? मजाक करत हों, नहीं तोतराहूं। हाँ। आप मन के कृपा से मोर शिक्षा भी अच्छा होइस। 12वीं पास करे के बाद इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय से मैं बैचलर ऑफ परफॉर्मिंग आर्ट से ग्रेजुएशन करे हूँ, मास्टर डिग्री ले हूँ, फिर वहाँ से बिलासपुर यूनिवर्सिटी से एलएलबी करे हूँ। अभी लास्ट ईयर चलत हे मोर, अब ज्यादा उम्र नहीं है, 10 साल के उम्र से मैं पंडवानी गावत हूँ। मोला अभी 26 साल चलत हे, बर बिहाव नहीं होहे, खाली हूँ। वकील बनही त करही शादी। प्रेम से बोले वृंदावन बिहारी लाल की। जय। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे। तोर मुरली में जादू लगे कन्हैया, बंसी में जादू लगे हे। तोर मुरली में जादू लगे हे। तोर बंसी में जादू लगे हे। तोर तबला में जादू लगे हे। तोर पेटी में जादू लगे हे। तोर ढोलक में जादू लगे हे। तोर झुमका में जादू लगे हे। तोर बेंजो में जादू लगे हे। ए मंच में जादू लगे हे। ए श्रोता में जादू लगे हे। ए साउंड में जादू लगे हे। मोटा मोरम जादू लगे हे। ओ नैना म जादू भरे कन्हैया लगे हे। बोलो वृंदावन बिहारी लाल की जय। जय। सियावर।